तोर एक हाय पैसा करके मूवी आथे, तेकर ऑडिशन दे रहे कि तैं तोला ऑफर आइस, कैसे मिलिस ये मूवी तोला? नहीं, मैं आज से 7 साल पहले एक फिल्म करे रहे हूँ, जेकर नाम रहिसे इश्क मा रिस्क हे, जेमा मन कुरैशी हीरो रहिसे, और ओमा एक डीओपी रहिसे, तोरन राजपूत नाम के। तोरन राजपूत सर 25 साल से इंडस्ट्री में काम करत हे एज अ डीओपी। तब वो मोला देखे रहिस, फिर मोर जब पिक्चर रिलीज होइस 2 साल बाद, कोरोना के बाद, तब मोला स्क्रीन में जब देखिस, तब मोला बोलिस कि आस्था, मैं तेरे से एक वादा कर रहा हूँ, जब भी मैं फिल्म प्रोड्यूस करूँगा, डायरेक्ट करूँगा, उसमें मेरी हीरोइन तू रहेगी। तो मैं भी ऐसे सुन के निकाल दे रहे हूँ, बोलिस करके। लेकिन वो आज भी वो वादा ला पूरा करे बर मोर बर फिल्म बनाइस। अउ आज हाय पैसा के हीरोइन मैं हूँ, जेमा मन कुरैशी जी अउ आकाश सोनी जी हे। अच्छा, हाय पैसा के साथ पैसा कमाते अब तो। अब ऐसे तो पैसा हाय पैसा ला पैसा बर नहीं करत हो, हाय पैसा ला मतलब स्टोरी इतना अच्छा रहिस हे, कास्टिंग इतना अच्छा रहिस हे, कौन लड़की नहीं चाहे कि डेब्यू ओकर इतना तगड़ा होए। अच्छा, तब मेन का बेस पे है मूवी? मतलब सब अलग बनाथन, अलग बनत हे वाला रथे, लेकिन हाय पैसा का चीज के ऊपर है? अब तो पिक्चर के नाम टाइटल ही हाय पैसा है, तो पैसा के ऊपर ही है पूरा फिल्म कि पैसा कतना बड़े का चीज है इंसान बर, तो ओकर ऊपर बेस है फिल्म। और ये साल देखे बर मिल जाही आप मन ला।